नाज़रीन आदाब, आप देख रहे हैं उर्दू खबरनामा और आपके साथ मैं हूं आपका मेजबान इनामुल हक। आइए पहले नजर डालते हैं खास खबरों पर। उत्तरकाशी में हौलनाक तूफानी सैलाब ने मचाई तबाही, मकानात और होटल बह गए, कई अफराद लापता। साबिक गवर्नर जम्मू कश्मीर चौधरी सत्यपाल मलिक का 5 अगस्त 2025 को 79 वर्ष की उम्र में इंतकाल। मगरबी बंगाल के कोच बिहार में बीजेपी रहनुमा शुभेंदु अधिकारी के काफिले पर हमला, सियासी माहौल में तनाव। जम्मू कश्मीर को रियासती दर्जा वापस दिलाने के लिए सियासी जमातों का सड़कों पर एहतजाज, 5 अगस्त को यौम स्याह के तौर पर मनाया गया। आर्टिकल 370 की बरसी पर उमर अब्दुल्ला का ईमान, पार्लियामान के मॉनसून इजलास में कश्मीर के लिए कुछ मस्बत होगा। 5 अगस्त पूरे भारत के लिए यौम स्याह है, पीडीपी सदर महबूबा मुफ्ती ने कहा, कारकुनान को एहतजाज से रोका गया। मोदी सरकार ने तरक्की की नई तारीख रकम की, फारूक अब्दुल्ला, उमर और राहुल गांधी पाकिस्तान के सफीर बने बैठे हैं, तरनचुग का शदीद हमला। वोट बैंक की सियासत ने जम्मू कश्मीर की रियासती हैसियत छीनी, एमएलए गुरेज का 5 अगस्त पर सख्त रद्दअमल। जम्मू कश्मीर में पंचायत इंतखाबात की तारीख से मुतल्लिक जाली आर्डर पर महकमा देही तरक्की की वजाहत, आवाम से मोहतात रहने की अपील। जम्मू कश्मीर के निजी स्कूलों की मनमानियां बंद, एफएफआरसी ने दाखिला फीस और सिक्योरिटी डिपॉजिट वसूलने पर लगाई पाबंदी। करोड़ों के कौमी जाफरान मिशन की नाकामी, पांपोर में जाफरान सन्नत के जवाल का खदशा, किसानों का एहतजाज, हुकूमती मुदाखलत का मुतालबा, कहा अगले 5 बरसों में मुकम्मल तबाही होगी। जम्मू में ट्रैफिक पुलिस की सख्त कार्रवाई, 100 से ज्यादा तब्दील शुदा गाड़ियां जब्त, गाड़ियों में गैर कानूनी तब्दीलियां खतरनाक, ट्रैफिक कवानीन की खिलाफ वर्जी नाकाबिले बर्दाश्त, एसएसपी ट्रैफिक का बयान। और सालाना उर्स मुबारक हजरत नंगाबाजी साहब रहमतुल्लाह अलैह का मलनगाम बांडीपुरा में आगाज, अकीदतमंदों का जमे गफीर उमड़ आया। उर्स की रूहानी तकरीबात 10 अगस्त तक जारी रहेंगी, जिला इंतजामिया के खुसूसी इंतजामात। उत्तराखंड के जिला उत्तरकाशी में हफ्ते की शब एक हौलनाक तूफानी सैलाब ने कयामत बर्पा कर दी। मूसलाधार बारिशों के नतीजे में आए अचानक सैलाब ने चेनाकोट गांव को बुरी तरह मुतासिर किया, जहां न सिर्फ मुतअद्दिद रिहायशी मकानात बह गए बल्कि कई होटल भी पानी की बेरहम मौजों के नजर हो गए। रेस्क्यू हुक्काम के मुताबिक वाक़ा शाम के वक्त पेश आया, जब इलाके में अचानक तूफानी बारिश शुरू हुई और नदी नालों में शदीद तुगयानी आ गई। चंद ही लम्हों में पानी का रेला आया और अपने साथ सब कुछ बहा ले गया। इब्तदाई इतलात के मुताबिक कई अफराद लापता हैं और इमदादी टीमें मुसलसल सर्च एंड रेस्क्यू ऑपरेशन में मसरूफ हैं। ऐन शाहिदीन का कहना है कि यह मंजर किसी कयामत से कम न था। घरों की दीवारें जमीन बोस हो गई, सड़कें बह गई और लोग चीखो पुकार कर अपनी जानें बचाने लगे। मकामी अफराद और सयाह दोनों इस कुदरती आफत से मुतासिर हो गए। रियासती हुकूमत ने फौरी तौर पर हंगामी सूरत हाल का ऐलान करते हुए मुतासरा इलाके में एनडीआरएफ और एसडीआरएफ की टीमों को रवाना कर दिया। हेलीकॉप्टरों की मदद से भी इमदादी कार्रवाइयां जारी हैं। वज़ीर आला पुष्कर सिंह दवाई ने वाक़े पर गहरे रंजुगम का इजहार करते हुए मुतल्लिका हुक्काम को हिदायत दी कि बचाव और राहत रसानी के अमल में कोई कोताही न बरती जाए। माहिरीन माहौलियात के मुताबिक इतनी शिद्दत के सैलाब हालिया बरसों में शाज़ व नादिर ही देखे को मिले हैं। उन्होंने खबरदार किया कि मौसमी तब्दीलियों के असरात अब वाज़ह तौर पर नजर आ रहे हैं और अगर फौरी इक़दामात न किए गए तो आइंदा ऐसे सानहात में मजीद शिद्दत आ सकती है। साबिक जम्मू कश्मीर गवर्नर चौधरी सत्यपाल मलिक गुज़श्ता रोज यानी 5 अगस्त 2025 को राम मनोहर लोहिया अस्पताल नई दिल्ली में तवीलुल मुद्दती बीमारी के बाद इंतकाल कर गए। चौधरी मलिक चंद माह से शदीद किडनी के मर्ज और दीगर इमराज में मुब्तला थे और इनका इलाज अस्पताल में जारी था। डॉक्टरों के मुताबिक उन्होंने मज़कूरा बीमारियों के साथ मिलकर मोजी पेचीदगियां जैसे डीआईसी और मुतअद्दिद हेमोडायलिसिस के बावजूद जिंदगी की बाजी हार दी। वो भारतीय सियासी मंजरनामे के एक नुमाया रहनुमा थे जिन्होंने तकरीबन 5 दहाई पर मुहित सियासी सफर तय किया। भारतीय क्रांति दल
कांग्रेस, लोकदल, समाजवादी पार्टी और आखिरकार भारतीय जनता पार्टी के साथ उन्होंने उत्तर प्रदेश के राज्यसभा और लोकसभा में भी खिदमत अंजाम दी। चौधरी मलिक ने गवर्नर के तौर पर 4 रियासतों बिहार, उड़ीसा, जम्मू कश्मीर, गोवा और मेघालय में खिदमत अंजाम दी। उनका जम्मू कश्मीर में गवर्नर के तौर पर सबसे अहम दौर उस वक्त का था जब मरकजी हुकूमत ने 5 अगस्त 2019 को आर्टिकल 370 को खत्म करते हुए रियासत का खुसूसी दर्जा वापस लिया और उसे 2 मरकजी रियासतों में तकसीम कर दिया। मलिक अक्सर अपनी बोल्ड तनकीद और दिलेराना बयानात की वजह से खबरों में रहते थे। उन्होंने सरहदी सिक्योरिटी और किसान तहरीकात के हवाले से कई मरतबा मरकजी हुकूमत की पॉलिसियों को चैलेंज किया, खासतौर पर पुलवामा हमले में सिक्योरिटी खामियों पर शिकायत की। उनके बयानात ने उन्हें एक मंसूर सियासी रायसाज के तौर पर पेश किया। श्रीनगर से लेकर दिल्ली तक मुख्तलिफ सियासी रहनुमाओं ने उनके इंतकाल पर गहरे रंज गम का इजहार किया। वजीर आजम नरेंद्र मोदी, कांग्रेस रहनुमा प्रियंका गांधी और मगरबी बंगाल की वज़ीर आला ममता बनर्जी जैसी शख्सियात ने उन्हें मुखातिब करते हुए पाकीज़ा आवाज और इजहार हकीकत करने वाले एक बहादुर लीडर से ताबीर किया। मगरबी बंगाल के जिला कोच बिहार में उस वक्त सियासी कशीदगी में इजाफा देखने को मिला जब भारतीय जनता पार्टी के सीनियर रहनुमा और अपोजिशन लीडर शुभेंदु अधिकारी के काफिले पर हमला किया गया। इतलात के मुताबिक ये वाकया उस वक्त पेश आया जब अधिकारी इलाके में पार्टी कारकुनान से मुलाकात के लिए जा रहे थे। मुश्तल अफराद ने उनके काफिले पर पथराव किया, गाड़ियों को निशाना बनाया और शदीद नारेबाजी की, जिससे माहौल में सख्त तनाव पैदा हो गया। सिक्योरिटी एहलकारों ने फौरी तौर पर सूरत हाल पर काबू पाने की कोशिश की और शुभेंदु अधिकारी को बेहिफाजत वहां से निकाल लिया गया। ताहम उनके काफिले में शामिल कुछ गाड़ियों को नुकसान पहुंचा और चंद कारकुन मामूली जख्मी हुए। बीजेपी ने इस हमले के लिए तृणमूल कांग्रेस को बराह रास्त जिम्मेदार ठहराते हुए इल्जाम आयद किया कि ये एक मुनज्जम साजिश का हिस्सा है ताकि अपोजिशन की आवाज को दबाया जा सके। शुभेंदु अधिकारी ने भी वाकये की शदीद मजम्मत करते हुए रियासती हुकूमत को आड़े हाथों लिया और कहा कि मगरबी बंगाल में जमहूरियत का गला घोंटा जा रहा है। जम्मू कश्मीर की खुसूसी हैसियत की खात्मे की 6ठी बरसी पर खित्ते की बड़ी सियासी जमातें बशमूल कांग्रेस, नेशनल कॉन्फ्रेंस और पीडीपी सड़कों पर उतर आई और रियासती दर्जा की बहाली के लिए शदीद एहतजाज किया। उन मुजाहिरों को यौम स्याह के तौर पर मनाया गया, जिसका मकसद 5 अगस्त 2019 को भारतीय जनता पार्टी की मरकजी हुकूमत की जानिब से रियासत की आईनी हैसियत खत्म करने और इसे 2 मरकजी जेर इंतजाम इलाकों में तकसीम करने के इकदाम के खिलाफ आवाज बुलंद करना था। जम्मू में कांग्रेस के पुरतशद्दुद एहतजाज की क़यादत प्रदेश कांग्रेस कमेटी के वर्किंग सदर रमन भल्ला ने की, जिन्होंने साबिक वजीर लाल सिंह और तरनजीत सिंह टोनी के हमरा शहर के कल्ब में वाक़ा तवी पुल पर ढोकरा हुक्मरान महाराजा हरि सिंह के मुजस्मे को क्रेन के जरिए हाल पहनाया। भल्ला ने इस मौके पर कहा कि आज का यौम स्याह हमारे वसी तर मुहिम हमारी रियासत हमारा हक का हिस्सा है, जिसका मकसद जम्मू कश्मीर की खोई हुई अजमत और शनाख्त को वापस लाना है, जिससे बीजेपी ने 5 अगस्त 2019 को ताराज कर दिया। जम्मू कश्मीर के वजीर आला उमर अब्दुल्ला ने 5 अगस्त 2025 को आर्टिकल 370 के खात्मे की 6ठी बरसी पर अपनी उम्मीद का इजहार किया कि मौजूदा पार्लिमानी मानसून इजलास में जम्मू कश्मीर के शहरियों के हक में कोई मस्बत पेशरफ्त होगी। उन्होंने सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर लिखा, आई एम स्टिल ऑप्टिमिस्टिक अबाउट समथिंग पॉजिटिव फॉर J&K in this monsoon session of parliament, but not tomorrow. And no, I haven't had any meetings or conversations with people in Delhi. This is just a gut feeling. Let's see this time tomorrow. उमर अब्दुल्ला ने वाज़ा किया कि ये तवक्का सिर्फ एक अंदरूनी एहसास है। उन्होंने न वज़ीर आज़म ऑफिस से कोई मुलाकात की, न किसी मरकजी हुक्काम से बातचीत की। ये एक शख्सी एतमाद के जम्मू कश्मीर के हवाले से कुछ अच्छी खबर चल आएगी। उनके इस पैगाम की रोशनी में सियासी हलकों में अफवाहों और कयास आराइयों को हवा मिली, जहां यह ख्याल किया जा रहा है कि रियासती दर्जा की बहाली के सिलसिले में मरकजी हुकूमत किसी पेशरफ्त पर गौर कर रही है। उमर अब्दुल्ला की तरफ से दिए गए इस जज्बाती और उम्मीद भरा बयान को रियासत में नए सियासी जज्बे के तौर पर भी देखा जा रहा है। जम्मू कश्मीर की साबिक वजीर आला और पीडीपी की सदर महबूबा मुफ्ती ने आर्टिकल 370 की मनसूखी की 6ठी बरसी पर कहा कि अगस्त 5 न सिर्फ जम्मू कश्मीर बल्कि पूरे भारत के लिए एक यौम स्याह है। उन्होंने इसे हिंदुस्तान के आईनी ढांचे पर एक अंदरूनी हमला करार देते हुए दावा किया कि यह इक़दाम सिर्फ एक रियासत का मसला नहीं बल्कि पूरे जमहूरी निज़ाम के लिए एक संगीन इंतवा है। महबूबा मुफ्ती ने सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर अपने पैगाम में कहा, ये दिन हमारे लिए सिर्फ आईनी हैसियत के
چھن جانے کا دن نہیں ہے بلکہ ہمارے وجود، ہماری زمین اور ہمارے حقوق کے خاتمے کی شروعات ہے۔ آج بھارت کے آئینی اقدار پر جو حملہ جموں کشمیر میں شروع ہوا وہ اب پورے ملک میں پھیل رہا ہے۔ انہوں نے خبردار کیا کہ اگر ملک نے آنکھیں نہ کھولی تو جو کچھ کشمیر میں ہوا وہ بھارت کی آئندہ شناخت بن سکتا ہے۔ محبوبہ نے بہار سے لے کر تمل ناڈو تک ووٹر فہرستوں میں غیر مقامی افراد کے اندراج کو جمہوری بگاڑ اور آبادیاتی چالاکی کی ایک خطرناک مثال قرار دیا۔ نہیں دیکھا حالات کا آپ کو اندازہ ہو گیا کہ ہم یہاں 100-150 لوگ جمع ہو گئے ہیں اور گیٹ کے باہر ہزاروں کی تعداد میں فوج اور پولیس کو لگایا گیا ہے۔ یہ خود ہی کہانی بتاتا ہے جموں کشمیر کے حالات کیا ہیں۔ دیکھیے آج کا جو دن ہے یہ نہ صرف جموں کشمیر کے لیے کالا دن ہے بلکہ پوری قوم کے لیے، پورے ملک کے لیے یہ کالا دن ہے۔ آج کے دن جو اس ملک کی کانسٹیٹیوشن ہے، سمویدھان ہے، اس کی دھجیاں اڑائی گئی، اور وہ بھی کہاں اڑائی گئی؟ پارلیمنٹ کے اندر جو رولنگ پارٹی ہے انہوں نے اپنی بروٹ میجارٹی کا استعمال کر کے جو ہمارے ملک کے آئین نے جموں کشمیر کو ایک خصوصی پوزیشن دی تھی 370 کی صورت میں، اس کو ان کانسٹیٹیوشنلی ختم کر دیا۔ اب شور کیوں کر رہے ہیں؟ کر دیا اس کو، اور اس وقت لگا ہمارے پورے ملک میں جو لوگ تھے اور لیڈرشپ تھی ان کو لگا یہ جموں کشمیر کا قصہ ہے، ہمیں اس کے ساتھ کیا لینا دینا ہے۔ جو ہمارے ملک کے لوگ تھے ان کو یہ پتہ نہیں تھا کہ ایک بار کانسٹیٹیوشن کو سبورٹ کیا گیا جموں کشمیر میں کے اندر تو یہ پورے ملک میں یہ بیماری پھیل جائے گی۔ اس کے بعد آپ کو پتہ ہے جو شروعات جموں کشمیر سے ہوئی، ایک لیبارٹری ہم کو بنایا گیا، کانسٹیٹیوشن کو سبورٹ کیا گیا، اس کے بعد CAA، NRC، اس کے بعد یہاں تک کہ سپریم کورٹ کے جو ججمنٹ آئی اس کو بھی طاق پہ رکھے۔ جیسے آپ کو معلوم ہے انہوں نے کہا تھا الیکشن کمیشن آف انڈیا میں جو سلیکشن ہوگا اس میں ضرور ہمارا جو چیف جسٹس آف انڈیا بھی ہونا چاہیے۔ نہیں مانا، انہوں نے دہلی کی یونین ٹیریٹری کو لے کے ایک قانون پاس کیا کہ ٹرانسفر جو ہے چیف منسٹر کر سکتا ہے، نہیں مانوں۔ تو میرے کہنے کا یہ مطلب ہے آج بھی میں اپنے ملک کے لوگوں سے کہنا چاہتی ہوں جاگ جاؤ۔ جو ہمارے ساتھ ہوا تو آپ نے سوچا شاید یہ مسلم میجارٹی اسٹیٹ ہے، ان کی ڈیموگرافی چینج کریں گے، ان کو بے اختیار کریں گے، ان کو۔ بی جے پی کے قومی جنرل سیکرٹری ترن چگ نے نیشنل کانفرنس کے رہنما ڈاکٹر فاروق عبداللہ، ان کے بیٹے عمر عبداللہ اور کانگریس کے رکن پارلیمان راہل گاندھی پر سخت تنقید کرتے ہوئے کہا ہے کہ یہ سب پاکستان کی زبان بول رہے ہیں اور ان کے بیانات قومی مفاد سے زیادہ سرحد پال مفادات کی ترجمانی کرتے ہیں۔ چگ نے سوال اٹھایا کہ آیا یہ حضرات بھارت میں پاکستان کے سفیر بنے ہوئے ہیں؟ ترن چگ نے کہا کہ گپکار گینگ اور کانگریس اب ایک بار پھر جموں کشمیر کو آگ میں جھونکنے کی کوشش کر رہے ہیں کیونکہ انہیں وہ ترقی اور خوشحالی ہضم نہیں ہو رہی جو دفعہ 370 کی منسوخی کے بعد مودی حکومت کے دور میں ہوئی ہے۔ ان کا کہنا تھا کہ جموں کشمیر اب دہشت گردی سے زیادہ سیاحت کے لیے جانا جا رہا ہے جو پاکستان نواز سیاستدانوں کو کھٹک رہا ہے۔ 5 اگست کو آرٹیکل 370 کی منسوخی کو 6 سال مکمل ہونے پر جہاں مرکز اس فیصلے کو ایک تاریخی اصلاحات کے طور پر پیش کرتا ہے، وہیں کئی مقامی سیاسی رہنما اسے جموں کشمیر کے عوام کے ساتھ ایک سیاسی ناانصافی قرار دیتے ہیں۔ غریز بانڈی پورہ سے رکن اسمبلی 5 اگست کے موقع پر ایک تلخ مگر حقیقت پر مبنی بیان دیتے ہوئے کہتے ہیں کہ آرٹیکل 370 ہٹانے کا جو دعویٰ کیا گیا تھا کہ اس سے ریاست میں دہشت گردی کا خاتمہ ہوگا وہ ایک خوخلا دعویٰ ثابت ہوا۔ انہوں نے واضح الفاظ میں کہا گیا تھا 370 ہٹانے سے ملیٹنسی ختم ہوگی، لیکن حقیقت یہ ہے کہ اوڑی، پلوامہ اور پیسرن پہلگام جیسے واقعات تب بھی ہوئے۔ اس سب کا مقصد صرف اور صرف مرکز کی ووٹ بینک سیاست کو مضبوط کرنا تھا، نہ کہ جموں کشمیر کے عوام کی بہتری۔ MLA غریز نذیر احمد غریزی نے مزید کہا کہ بدقسمتی سے جموں کشمیر کو ملک کے ساتھ دل سے نہیں جوڑا گیا بلکہ اسے ہمیشہ ایک علیحدہ نظریہ اور شک کی نگاہ سے دیکھا گیا۔ انہوں نے نیشنل کانفرنس کی پوزیشن واضح کرتے ہوئے کہا کہ NC کبھی بھی پاکستان کی حمایت میں نہیں رہی بلکہ کشمیری عوام نے اس سرزمین کے تحفظ اور اتحاد کے لیے بے شمار قربانیاں دی ہیں۔ انہوں نے یہ بھی کہا کہ آج کشمیری نوجوانوں کی شناخت، روزگار اور مستقبل سب کچھ غیر یقینی صورتحال سے دوچار ہیں اور جس ترقی کے خواب دکھائے گئے تھے وہ ابھی تک زمین پر نظر نہیں آتے۔ دیکھیے ہم
اس بات کا پرزور مذمت کرتے ہیں جو 5 اگست 2019 کو ہوا. پورے ملک میں بیچا گیا کہ کشمیر ہمارا حصہ نہیں ہے، جموں کشمیر. لیکن جموں کشمیر نے خود فیصلہ کیا تھا کہ ہم ہندوستان کے ساتھ رہیں گے اور ہندوستان کے ساتھ رہے. آج میں حیران ہوا جب میں چترنار میں گیا تھا وہاں ٹریننگ سکول دیکھنے کے لیے، تو میں نے وہاں انہوں نے میموریل ایک بنایا ہے، تو میں نے دیکھا 120 لوگوں کی وہاں دارش ہیں جو فارسٹ گارڈ، فارسٹرز، رینجر جو ڈیورنگ ملٹنٹوں نے مارے ان کا 120 لوگ، وہ سب مسلمان ہیں، اس میں کوئی ہندو نہیں ہے. تو اس ملک کو بچانے کے لیے جموں کشمیر کے لوگوں نے قربانی دی تھی. اس ملک کے ساتھ رہنے کے لیے ہمیشہ ہمارا، خاص کر ہماری پارٹی کا، میں اپنی پارٹی کا کہا، ہم کبھی پاکستان کے ساتھ جانا نہیں چاہتے اور نہ ہم ان کی سپورٹ کرتے ہیں جب سے نیشنل کانفرنس بنی ہے. لیکن ایک تاثر دیا گیا پورے ملک کے اندر کہ جموں کشمیر جو ہے وہ ریاست کا حصہ نہیں ہے اور ملک کا حصہ نہیں ہے، اس لیے 370 جو ہے اڑچن ہے ملک اور اس کے درمیان میں. اور یہ تاثر دیا گیا پورے ملک میں کہ 370 ہٹانے کے بعد ملٹنسی ختم ہوگی. فرض کرتے ہیں، ہم مانتے ملٹنسی ختم ہوگی، کیا 5 اگست 2019 کے بعد یہ پلوامہ نہیں ہوا، اوڑی نہیں ہوا، پھر ایک ہمارے کرنل اور ایک میجر اور ایک ڈی ایس پی کیا شہید نہیں ہوئی ہے؟ کتنے واقعات ہوئے، کتنے گنیں گے ہم؟ پھر بائیسرن کا واقعہ جو ابھی ریسنٹلی ہوا. تو اس سے ثابت ہوتا ہے کہ 370 ملیٹنسی کی جڑ نہیں تھی. جموں کشمیر میں نجی تعلیمی اداروں کی فیس سے متعلق غیر قانونی سرگرمیوں پر روک لگاتے ہوئے فیس فکسیشن اینڈ ریگولیشن کمیٹی نے سخت اقدامات اٹھاتے ہوئے واضح کیا ہے کہ کوئی بھی نجی اسکول داخلہ کے وقت والدین سے سیکیورٹی ڈپازٹ یا داخلہ فیس وصول نہیں کر سکتا. کمیٹی نے اس عمل کو قانون کی صریح خلاف ورزی قرار دیا ہے. چیئرمین FFRC نے کہا کہ کمیٹی کو متعدد شکایات موصول ہوئی ہیں جن میں کہا گیا ہے کہ کچھ نجی اسکول مبینہ طور پر سیکیورٹی ڈپازٹ کے نام پر والدین سے فیس وصول کر رہے ہیں، جو کہ در حقیقت داخلہ فیس کی شکل میں ہے اور ایک چالاکی سے کی گئی قانونی چال ہے. اعلامیہ میں جموں کشمیر اسکول ایجوکیشن ایکٹ 2002 کی دفعہ اور جموں کشمیر پرائیویٹ اسکولز رولز 2022 کا حوالہ دیتے ہوئے کہا گیا کہ کسی بھی اسکول کو بغیر FFRC کی پیشگی اجازت کی کوئی بھی اضافی فیس وصولنے کا اختیار نہیں. صرف وہی فیس لی جا سکتی ہے جو کمیٹی کی جانب سے منظور شدہ ہو، جیسے ٹیوشن فیس اور سالانہ فیس. جموں کشمیر کے ضلع پلوامہ کے پامپور علاقے میں، جسے کبھی دنیا کے بہترین زعفران کی پیداوار کے لیے جانا جاتا تھا، آج کل شدید بحران کا شکار ہے. زعفران کے کسانوں اور صنعت سے وابستہ افراد نے الزام لگایا ہے کہ 400 کروڑ روپے کے قومی زعفران مشن کے باوجود زمین پر کچھ بھی تبدیل نہیں ہوا اور مشن کاغذی کارروائی تک ہی محدود رہ گیا. کسانوں کا کہنا ہے کہ گزشتہ ایک دہائی سے زعفران کی پیداوار میں مسلسل کمی آ رہی ہے اور اگر فوری مؤثر اقدامات نہ کیے گئے تو اگلے 5 سالوں میں پامپور کی زعفران صنعت مکمل طور پر ختم ہو جائے گی. مقامی کسان عاشق حسین نے بتایا کہ ہم گزشتہ 15 سالوں سے اس مشن کے بارے میں سنتے آ رہے ہیں، لیکن نہ کوئی آبپاشی نظام زمین پر دکھائی دیتا ہے اور نہ ہی پیداوار میں بہتری آئی ہے. جموں شہر میں ٹریفک پولیس نے گزشتہ 5 دنوں کے دوران ایک خصوصی مہم کے تحت غیر قانونی طور پر تبدیل شدہ گاڑیوں کے خلاف سخت کارروائی کرتے ہوئے 100 سے زائد گاڑیاں ضبط کر لی. یہ مہم ضلعی مجسٹریٹ جموں کی ہدایت پر عمل میں لائی گئی تاکہ سڑکوں پر ٹریفک ضوابط کی پاسداری کو یقینی بنایا جا سکے اور عوامی تحفظ کو ترجیح دی جا سکے. SSP ٹریفک جموں فاروق قیصر نے اس کارروائی کو ٹریفک قوانین کی خلاف ورزی کرنے والوں کے لیے ایک سخت انتباہ قرار دیتے ہوئے کہا کہ گاڑیوں میں کسی بھی قسم کی غیر مجاز تبدیلی رجسٹریشن سرٹیفکیٹ کی شرائط کی کھلی خلاف ورزی ہے جو موٹر وہیکل ایکٹ کے تحت قابل سزا جرم ہے. انہوں نے مزید کہا کہ ایسی تبدیلیاں نہ صرف قانون کی خلاف ورزی ہوتی ہے بلکہ سڑک پر چلنے والے دیگر افراد کی جانوں کے لیے بھی خطرہ بن جاتی ہے. ٹریفک پولیس کی اس خصوصی مہم کے دوران شہر کے مختلف علاقوں میں چھاپے مارے گئے جس کے نتیجے میں 109 غیر قانونی طور پر تبدیل شدہ گاڑیاں ضبط کی گئی جن میں مہنگی SUVs اور دیگر ماڈل شامل ہیں. حضرت ننگا باجی صاحب رحمۃ اللہ علیہ کا سالانہ عرس مبارک باندی پورہ کے ملنگام علاقے میں نہایت روح پرور ماحول میں 4 اگست سے شروع ہو چکا ہے جو
10 अगस्त तक जारी रहेगा और उसके पहले दिन से ही जम्मू कश्मीर के मुख्तलिफ अजला से ज़ायरीन ने ज़ियारत शरीफ पर हाजिरी देनी शुरू कर दी है। मुबारक होता है। ये हर साल 4 अगस्त से लेकर 10 अगस्त तक होता है। ये हज़रत जनाब के बनागा भाई साहब, जिनका असल नाम सैयद रसूल शाह रहमतुल्लाह ताला अलैह, मेरे परदादा, ये उनकी याद में ये उर्स मनाया जाता है। तो ये इसी डेट पे होता है, 7 दिन का उर्स होता है। इसमें रियासत और बैरून रियासत से बड़े एक अच्छी तादाद में लोग जो है वो शिरकत करते हैं। लोग जो अक़ीदतमंद हैं वो रोज़ बरोज़ अच्छी तादाद में आते हैं। इसमें इजाफ़ा होता है। जो मुहब्बान औलिया अल्लाह हैं या अहले बैत से जो लोग मोहब्बत रखते हैं या जो इस चीज़ को समझते हैं कि रूहानियत तरीक़त क्या है, तो वो उनमें तो इजाफ़ा होता है। वो आते हैं, तो जिनको फैज़ मिलता है कहीं से तो वो ज़ाहिर सी बात है वो दोबारा भी आते हैं और उनकी अक़ीदत में इजाफ़ा भी होता है। तो ज़ायरीन का एक जो जमावड़ा है वो लगा हुआ है। लोग अभी आ रहे हैं, जा रहे हैं, अभी परमानेंट वो ऐसा नहीं है कि आते हैं और क़याम करते हैं। ये इसका 7 तारीख से स्टार्ट हो जाएगा। जो रश बढ़ता है, जैसे हर साल आप भी देखते हैं, 7 से लेकर 9 तक ये रश पीक पे हो जाता है। तो 10 को सवेरे इख्तितामी दुआ होती है। ये बुनियादी जो है उस वक्त बरसग़ीर एक ही होता था, उस वक्त बॉर्डर नहीं होती थी, पाकिस्तान अभी वजूद में नहीं आया था। तो KP के खैबर पख्तूनख्वा जो है वहाँ पे एक इलाका था स्वात, उसमें गाँव एक होता था अलाई नीला शंख। तो जनाब नागा भाई साहब वहाँ से ताल्लुक़ रखते थे। 1885 और 1890 के दरमियान में बाजी साहब ने यहाँ का रुख किया अपने पीर मुर्शिद के हुक्म के मुताबिक और यहाँ पे आके क़याम पजीर हुए और यहाँ उस वक्त से लंगर जारी हो गया। हम चिश्ती सिलसिले से ताल्लुक़ रखते हैं। नागा भाई साहब को चारों सिलसिलों पे अबूर था, लेकिन चलाया उन्होंने चिश्ती सिलसिला। जी देखिए, मेरी हर ख़ास आम से यही मैसेज, यही मेरी अपील रहेगी कि जो अल्लाह और अल्लाह के नबी की जो तालीमात हैं उन पे अमल करें। अल्लाह और अल्लाह के नबी के जो अहकामात हैं उन पे अमल करें। शरीयत की पासदारी रखें, दीन इस्लाम की पासदारी रखें और औलिया अल्लाह की जो तालीमात है, क्योंकि किसी भी अल्लाह के वली ने कभी गैर शरई बात नहीं की है, ना ही अल्लाह और अल्लाह के नबी के अहकाम से बाहर निकल के कोई अपनी बात की है। हर वली ने जो है वो अल्लाह और अल्लाह के नबी के कानून और अहकामात की बात की है। उस चीज़ को आप फॉलो करें और ऐसी मजालिस में शिरकत किया करें, क्योंकि बहुत कुछ इंसान को सीखने को मिलता है। देखिए, नागा भाई साहब की एक बड़ी तवील करामात का एक सिलसिला रहा है। उसमें एक किताब भी है जो पहाड़ी ज़बान में लिखी गई है, गुजियाँ रमज़ां करके। कल्चरल एकेडमी में शायद वो मौजूद होगी, तो वहाँ से वो मिल भी सकती है लोगों को। एक छोटी सी मैं मिसाल आपको दूंगा कि जब हम किसी जगह पे कोई इंतज़ाम करते हैं, कोई प्रोग्राम करते हैं जहाँ पे 100, 200, 400, 500 आदमी आते हैं या 1000 आदमी आते हैं, या कोई सियासी इंसान कोई जलसा करता है, तो वहाँ पे भीड़ को काबू करना या भीड़ का इंतज़ाम करना नामुमकिन हो जाता है। 7 दिन में यहाँ मैं मरकज़ी लंगर की बात करूँगा, जहाँ पे इस वक्त आप खड़े हैं या जहाँ पे इस वक्त आप मौजूद हैं। इस मरकज़ी लंगर में 7 दिन में लगभग 150 क्विंटल चावल पकता है लोगों के लिए। तो वो सारी चीज़ें, वो इंतज़ामात जो वो 1 या 2 या 10 बंदे नहीं कर सकते हैं। ये कोई अल्लाह का ऐसा करम है कि ये खुद बखुद ये चीज़ें होती हैं। लोगों को वक्त पे खाना भी मिल जाता है, लोगों को रहने के लिए जगह भी मिल जाती है, और जिस नीयत से लोग आते हैं, जिस मुराद से आते हैं कि यहाँ बाजी साहब से, मेरे वालिद साहब जो सजादा नशीन है दरबार के, उनसे मुलाकात की गर्ज से आते हैं कि उनसे मुलाकात करेंगे, उनसे दुआ करवाएंगे, वो मुलाकात भी हो जाती है। तो ये मैं समझता हूँ ये एक जिंदा करामात है कि एक अल्लाह के वली की कि इतनी लाखों में तादाद आती है, तो वो कैसे इस छोटी सी जगह में एकोमोडेट हो जाती है, इस छोटी सी जगह में कैसे वो लोग हर चीज़ से वो फैज़याब हो जाते हैं, उन्हें हर चीज़ जो मुहैया की जाती है। आज मेरे वालिद साहब यहाँ के सजादा नशीन है दरबार के, सैयद विलायत हुसैन शाह चिश्ती, उनका इसमें ग्रामी है, तो वो सजादा नशीन है। इससे पहले जो पहले खलीफा और पहले सजादा नशीन जो नागा बाजी साहब के थे, मेरे दादा पाक अलहाज सैयद ज़ामिर हुसैन शाह रहमतुल्लाह ताला अलैह, अक्का बाजी के नाम से मशहूर थे वो। तो 2008 में उनका इंतकाल हुआ था। उसके बाद गति पे मेरे वालिद साहब फायज हुए, तब से वो सजादा नशीन है दरबार के। इस खबरनामे में फिलहाल के लिए इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए आप बने रहिए न्यूज़ इंसाइडर 24/7 के साथ।